जो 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 रघुकुल दीप कलाप जो जो पर ब्रह्म रूपा निर्लेप जो जो पर ब्रह्म रूपा निर्लेप जो जो रवि कोटि तेजा विराज जो जो श्री राम राजाधिराज जो जो श्री राम राजाधिराज जो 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 ध्रुवी ध्रुवी इक्ष्वाकु वंशोद्धारा ध्रुवी ध्रुवी परतरे कंबुजरीरा ध्रुवी ध्रुवी निरुपम सद्गुणाचरित ध्रुवी ध्रुवी भरताख्य पावन चरित ध्रुवी ध्रुवी भरताख्य पावन चरित जो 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 मनु संतति परिवार जो जो शेषावतार सुशील जो जो दैत्य कुलांतकानुज जो जो लक्ष्मणा दशरथ तनुज जो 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 ध्रुवी ध्रुवी इन परंपರೆಯ ವಿಶೇಷ ಧ್ರುವಿ ಧ್ರುವಿ ನವರತ್ನ ಖಚಿತ ವಿಭೂಷ ಧ್ರುವಿ ಧ್ರುವಿ ಶತಧಾರಾಂಶು ಸಂಪೂರ್ಣ ಧ್ರುವಿ ಧ್ರುವಿ ಶತ್ರುಘ್ನ ಸುಖದ ಸಂಪೂರ್ಣ ಧ್ರುವಿ ಧ್ರುವಿ ಶತ್ರುಘ್ನ ಸುಖದ ಸಂಪೂರ್ಣ जो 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 रघुकुल दीप कलाप जो जो शेषावतार सुशील जो जो इक्ष्वाकु वंशोद्धार जो जो शत्रुघ्न सुखद संपूर्ण जो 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 जो
ಯಕ್ಷ ರಾಮಾಯಣದ ಪ್ರಾಯೋಜಕರು discountc.com, ದ ಆನ್ಲೈನ್ ಮೆಗಾ ಮಾರ್ಟ್, ಆಲ್ವೇಸ್ ಅಂಡ್ ಫಾರ್ ಎವರ್ ಮತ್ತು ರೋಹನ್ ಕಾರ್ಪೊರೇಷನ್.